जय जोहार संगवारी हो, आज हमन बात करबो माटी के बर्तन कड़ाही के बारे म। बहुत लोग मन पूछथे कि माटी के बर्तन म खाना कइसे बनाए जाथे, एकर उपयोग कइसे करना चाही अउ एकर फायदा का होथे। संगवारी हो, बहुत झन मन ये भी पूछथे संगवारी हो कि एमा जादा गैस लगथे, तेल जादा लगथे कि नइ लगय, एकर से का लाभ हे। ए सब के बारे म छत्तीसगढ़ी साग अउ गोठ बात म जानबो संगवारी। अगर एकर अलावा भी कोई आप मन के कोई सवाल होही, त आप मन मोला कमेंट करके पूछ सकथव। सबसे पहिली हमन बात करथन मिट्टी के कड़ाही के उपयोग कइसे कर। नवा मिट्टी के कड़ाही ला सीधा चूल्हा या गैस में नइ चढ़ाना हे संगवारी हो। पहिली एला 10 या 12 घंटा पानी म भिगो देवव, फेर सुखा के हल्का तेल लगा के धीरे-धीरे धीमी आंच म गरम करव। एकर बाद कड़ाही ला उपयोग कर सकथव। तहन ओकर बाद क्वेश्चन आथे कि मिट्टी के बर्तन म जादा गैस लगथे का? बहुत झन ला लगथे संगवारी हो कि मिट्टी के बर्तन म जादा गैस लगथे। अइसे कुछु नइ हे संगवारी, जतना गैस आप मन ला नॉर्मल कड़ाही म लगथे, ओतनेच ही गैस लगथे मिट्टी के कड़ाही म। मिट्टी के कड़ाही ला बहुत धीमी आंच में गरम करना रहिथे संगवारी हो। अगर एक बार ये मिट्टी के कड़ाही ह गरम हो जाथे, त सब्जी ला बने म जादा टाइम भी नइ लगय संगवारी हो, और सब्जी बने के बाद भी बहुत देर तक गरम रहिथे संगवारी हो। अब प्रश्न ये आथे संगवारी हो कि मिट्टी के बर्तन म जादा तेल लगथे का? मिट्टी के बर्तन म जादा तेल नइ लगय संगवारी हो। एक बार अगर आप मन ओला गरम होवन दे देथव, त ओमा बहुत ही कम तेल म भी सब्जी ह बन जथे अउ स्वादिष्ट भी लगथे अउ हेल्थ के लिए बहुत अच्छा भी होथे संगवारी हो। अउ ओमा के जो पोषक तत्व रहिथे, मतलब सब्जी के जो पोषक तत्व रहिथे, वो बरकरार बने रहिथे संगवारी हो। ये पूछथे कि कौन से मिट्टी के बर्तन ह जादा अच्छा रहिथे, लाल वाला मिट्टी के ह कि काला वाला मिट्टी के ह? त दोनों मिट्टी के बर्तन ह बहुत अच्छा रहिथे संगवारी हो। मस्त मिट्टी के बर्तन ह थोड़ा मोटा होना चाहिए और रिस जाना चाहिए, मतलब म ओला 10 से 12 घंटा पानी में भिगो दव। ओकर बाद ओला अच्छा से सुखा लो। सुखाए के बाद ओमा हल्का से तेल लगा के ओला धीमी आंच म गरम होवन देव। ओकर बाद आपके मन के कड़ाही ह रेडी हवय संगवारी हो। एमा आप मन ह कोई भी सब्जी ला बना सकथव संगवारी हो। के बर्तन म खाना खाए से या खाना बनाए से का फायदा होथे, एकर बारे में अब बात करथन संगवारी हो। त सबसे पहले मैं आप मन ला ये बताना चाहत हूँ कि मिट्टी के बर्तन में जब खाना बनाथव आप मन ह, त खाना स्वादिष्ट बनथे संगवारी हो, अउ धीरे-धीरे पकथे, त ओकर पोषक तत्व भी बने रहिथे, अउ हमर स्वास्थ्य बर भी बढ़िया रहिथे संगवारी हो। एमा अपन देसी खुशबू भी आथे संगवारी हो, अउ बनावत-बनावत बहुत अच्छा भी लगथे संगवारी हो। ए मोर खुद के एक्सपीरियंस हरे संगवारी हो। बर्तन, मिट्टी के बर्तन ला धोए कइसे जाथे? खाली करे के बाद बर्तन ला ठंडा होवन देना हे संगवारी हो। ओकर बाद हल्का से गुनगुना पानी ला ओमा डाल देना हे संगवारी हो। जरूरत पड़े त थोड़ा से नमक भी डाल के आप मन धो सकथव। धोए के बाद पूरा सुखा देना हे संगवारी हो, अउ सूखे के बाद ही ओला पोंछ के अच्छा से सूखे हुए जगह में ही रखना हे संगवारी। अगर गीला बर्तन ला आप मन ह रख दुहू, त वो ह फफूंद लग जी संगवारी हो, और बर्तन ही खराब भी हो सकथे संगवारी हो। त सबसे पहले ध्यान देना येला बात हे। केमिकल वाला डिश वॉशर से बर्तन ला साफ नइ करना हे संगवारी हो, ध्यान दे रहू ये बात ला आप मन ह। के तार से भी जोड़-जोड़ के रगड़ के नइ धोना हे संगवारी हो। गीला बर्तन ला बंद जगह में तो बिल्कुल भी नइ रखना हे संगवारी हो। अउ खाना बनावत समय चम्मच ला हल्का हाथ से ही चलाना हे संगवारी हो। से कुछ बात ला ज्यादा ध्यान देना हे संगवारी हो। ये बर्तन ह मिट्टी के रहिथे, त यह गिरे से टूट जाथे संगवारी हो। अउ थोड़ा से साफ सफाई के सावधानी रखे ला पड़थे संगवारी हो। संगवारी हो, अगर सही तरीका से उपयोग करबो ना मिट्टी के कड़ाही ला, मिट्टी के बर्तन के पारंपरिक स्वाद बने रहिथे संगवारी हो। कड़ाही म बने खाना स्वाद अउ सेहत दुनों बर बढ़िया होथे संगवारी हो। आप मन ला अगर छत्तीसगढ़िया साग अउ गोठ बात ह अच्छा लगथे संगवारी हो, एकर बनाए हुए रेसिपी भी अच्छा लगथे संगवारी हो, तो चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू और ज्यादा से ज्यादा शेयर करू संगवारी हो, ताकि हमर पारंपरिक मिट्टी के बर्तन के उपयोग ज्यादा से ज्यादा हो सके और स्वास्थ्य के लिए सबसे बेहतर बन सके संगवारी हो। आप मन ह मोर सन अइसने ही गोठ बात करना चाहत हो संगवारी हो, तो मैं अगला आप मन बर अइसने छोटे-छोटे बात और छोटे-छोटे टिप्स लावत जाहूँ संगवारी हो। अगर आप मन ह कोई पर्टिकुलर विषय में मोर से जानना चाहत हो संगवारी हो, तो आप मन ह मोला कमेंट कर सकथव। सप्ताह में कम से कम एक दिन हमन जरूर गोठ बात करबो संगवारी हो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।